अखवा भाई कहाँ जाता रे सलवा सूट बूट पहन के रे पता न कहाँ जाता है। दे सरवा के लोग में पूछी क्या कर कहाँ जाता आवत या सर चल तो पूछे ले जाए कहाँ जाता है सरवा। ओ भाई अरे के तो कहाँ चल दे ले रे काम धंधा नहीं खेवा सोचली साला कितना दिन से खेत वेत घूमे ले ना गइल रहली की रे सारा खेत वेत घूम के आवत रहली एक दो बेर। ई चश्मा रे ई का हो चश्मा बा ई का हो देखला रे सरवा जे पूछत या से बोल ई का हो ई का हो ई का ई सब पहन के खेत जाइल बारे तेरा बाप के बा हमरा बाप के सरवा तो बाप को जाता बाप बता दे बाप सच सच बोल कहां जात बा कहां जात बा हां बाप के जाते रे सरवा मार लो फोन एक राज के बात बा हां बोल ना बते हो ना बताई रे बोलो ना तेज आज है ना तेज बात ना चिन्हला अरे पार्टनर लो अरे बहन से हमार टाका चलत रहा अरे सरवा चल जाए रे दोनों का तीनों भाई चलल जाए अजू भाई पहले सुनो हमार बात सुनो ध्यान से सुनो पटियनी साला हम पटियनी अभी साला हमनी के फर्स्ट डेटिंग बा पहले हमरा जाए के देना जब सेटिंग वेटिंग अगर सब कुछ ठीक ठाक रहल ना तब हम तोहनी लग बोले ठीक बा तीनों जब भाई गए सरवा तीनों आदमी चल रे सरवार के मुआ दी चुप पहले हम जाए रे सरवा जे बोलतिया जल्दी बोला कर दो पहले तीनों भाई जाके ना मार दी सूट बूट पहन के बोलतिया कि सरवा हम खेत जात भाई ठीक बा सोच दे हमरा देखन दोनों भाई को छोड़ देले बा वो अगारो निकल गइल बा अब दोनों भाई के सोचल जाई तू अगारो चल गइल बा अगारो निकल गइल बा दोनों भाई का करी यही सरवा के पिछिया ठोक करके चली पछा में बैठ के देखल जाई कि का करत है। ठीक बा पहले के बाद डेट एकरे के कर दी पटाना तो यही बाने न रे ठीक बा तो दोनों करे के मौका के फायदा मिल गेलो चल जाई सरवा के होई है एको बात बुझला नखो का तेजो आजुआ भाई अभी बोलत रहला वो हमरे बहन के बारे में बोलत रहला कार का बोल दोस्त ना रहल चलो तो सरवा के दोनों भाई मिल के पीट दे जा कुछ हाथ काट दे देख चलो काट दिया जाए चलो पीट दिया जाए आज लड़की बन के जाए करे जा बिजली गिरी की ना लखवा दो रे बिजली ताकू निकाल तक कहां है फिर ऐसा काम करबो कबो का भेलो जब आके बहन के छेरा था सब निकाल ताकू निकाल काट दे हरो कबो ऐसा काम करबो कबो ना लो बिजन कान पकड़ के जा कान पकड़ दे कान पकड़ भैया तो तुमको बात बताइए भैया हम ककरो ना बताबो वो बिजन के दादा आज सब के हिसाब किताब कर दे नो दादा चश्मा डाउन बना दे रख रे सब कुछ दादा वो इन्ने जाई हां धार दो वो बिजन के भाजा वो बिजन के देखा बजे घाजबा के ना बजना तन सुबह में पंचकी रहा घाजबा जल्दी ना बुआ तू फिर चल जा उस साइड में आ छोड़ल नहीं जाए कोनो बात का रे भाई अकेले रे बड़ा खुश लगत यार पूरा खुश यार मजा आई ना पूरा हां सारी इतना मजा जो है ना तो ये जिंदगी में ना आई सच था भाई रे हां पूरा दिल खुश हो गइल बा पूरा ठीक बा हम लोग जाए पहले सबसे ज्यादा उतावला कौन है
हम बजाएंगे रे हम जाए हम बजाएंगे रे हमरा जाए चुप पहले डिसाइड कर लो कौन जाए हम जाएंगे रे भाई हम तोरा से बड़का बिया हम जा जाएंगे पहले छोटका भाई के जा रहे कि ठीक बा पहले छोटका के जाएगा ल ठीक बा बढ़िया से जाए ठीक बा टेंशन मत ले अब पूरा मजा आए जिंदगी भर जा चलो भाई बैठा तारी दो ठीक बा कराते बस साला आज पता चली कि मजा आई कि सजा मिली बट पहले कर सार तू जब तो हम सब भी जाए जो मजा आई सरवा आज तो मजा आ गया तू तो खोल ले पानी क्या करे जा आज खाली आज भी बिजली गिराई क्या करे जा ना हो करे दास तोरो तो बिजली गिराई हो यार नखवा दो रे तोरो पर बिजली गिरा दियल जा भाई मुआ दियल जा सरवा के काट के आज निकाल भाई छोड़ दे हमरा नखे ताज बा बेचले बा का फिर? बड़ निक बा आज के बाद फिर को वैसन काम करबा काम कर और बा ना एक जना और बा हाँ? ओकरा के भेजबा कि ना भेजबा पूछा ना कबो हां कान कबो ऐसा काम करबो कबो ना जल्दी भेजा और देर दादी साले के बहुत आप जैसन करे त काट दियल जा जा आरती है डेढ़ लाख बच्चा था और उसके बोला बड़ा एंजॉय हां 12 इंजॉय आ गेल बा जा ओकरो के भेजा जो ने कही जो ने खाली इतने कह दिया बड़ निक बा बड़ निक बा तो बन गइल बा ओकरो के भेज दिया भाई पूरा सरियावत आवत रे मन खुश बा हमरा तो खुश कर देल बा तोरो के रे बड़ खुश कर बा बड़ निक के बा अब जात बिया बढ़िया से जइयो सेफ्टी होना रे वहां रे सब कुछ बा बिस्तारा बा ब्लैंकेट बा बढ़िया से जइयो ये लिपस्टिक बड़ी निक से लगल बा ये ठीक बड़ बा निक हम से जात बिया ठीक बा ल जा भाई ठीक बा ल तू ये जे रहो हम आवतिया ठीक बा चलिया साथ पहले तब पता चली पहले जा तो तब पता चली मजा ले ले भाई अब हमर पाली साला है पूरे मस्त लगत यार नो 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 गुरु के गिरा दे हमरा पे ना गिरा तो हनियो पे गिरा दो हो दोरल दबरा नखवा रे हथियार लेके आवल दा सरवा के लास्ट बा आ एकरा के ऐसा सब कुछ खोला ओ भैया ना सुना ना ओ भैया सुना ना ना बन जाए ओ भैया सुना ना दूध को वो भेज देले चाकू निकाल ओ भैया ऐसा काम कर कबो गोर लाग दिया कान कान काट ले कान पकड़ जैसे तरह के बियाह होई ना ए भैया है कान पकड़ कबो ऐसा बात बोलबा कि हम कुछ आना ना करला ना कान पकड़ पटक लगा कान पकड़ उठक पटक लगा कान पकड़ के लगा उठक पटक कर चाकू ला रे ओ भैया लगो उठक पटक लगा कबो ऐसा काम ना काट ले हम तोरा के चल निकाल जा ओ भैया खारी का अब निकाल जा ओ भैया वो कपड़ा दे निकाल जा बाबा मम्मी के घर में डाका चाकू धिपा के घोंप दियल जाएगी हां भाई पहले ना बताले रहले मजा आई ना बड़ मजा आई इतना मजा आई ये सरवा हमरा पूरा टेंशन हो गइल बा सार कितना मुश्किल से हम एकटा माल पटेल साला तू लोग सालवा आके काम बिगाड़ दे। बकरा देखो बकरा हमें कपड़ा भी ना मजा आइल का भैया ओ मजा आइल भैया ओ बोल ना सकत रहले सारा पूरा नंगा कर के मारल भैया बड़ मारल सार तोहनी के चलता बाबे हमार माल छूट गइल बा अगर तोहनी लोग वहां जगह अगर फजगज ना कहीं रहती ना हो हल्ला ना मचती कानू सुनती ना ओकर भैया सुनती और ना सारे इतना घटना घटती ना भैया गलती हो गई आबल तोहनी लोग तो ठीक बा सारा हमरा तो बिजली गिर गइल बा का करी हमरो पे बिजली तेने के गिरी साला तोर लोग के तो कपड़ा भी छोड़ देला हमरा तो वो भी लूट ले रे जो सरवा भाग जो चलो जो हम तो अब घर नहीं जाए सरवा no, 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 no.